से बोलिए सरस्वती मैया की। म्यूजिक डायरेक्टर रिकॉर्डिंग बाय सीतामढ़ी। चल चहल रे पूजावा हाँ पूजा करे मैया के शरण में कोपी कहल मधरे। चल चहल रे पूजावा हाँ पूजा करे मैया के चरण में कोपी कहल मधरे। सुनते ही माँ को हुआ ना बजता रहो सना माँ के गाना झूमता गौआ जमाना बजता रहो सना माँ के गाना। चल चहल रे पूजावा हाँ पूजा करे मैया के चरण में कोपी कलम धरे। सुनते ही माँ को हुआ ना बजता रहो सना माँ के गाना झूमता गौआ जमाना बजता रहो सना माँ के गाना। कोचिंग कोचिंग मासाते आई सभे लई कन पर दाया बरसाई। कोचिंग कोचिंग मासाते आई सभे लई कन पर दाया बरसाई। माँ के चरण में सिर झुकाना बजता रहो सना माँ के गाना झूमता गौआ जमाना बजता रहो सना माँ के गाना। उनका पताया कोइले शारदा भवानी ओही से राइटर भइले हंसा राजा नारी। उनका पताया कोइले शारदा भवानी ओही से राइटर भइले हंसा राजा नारी। सिही बासी बचन को भी लहाना बजता रहो सना माँ के गाना झूमता गौआ जमाना बजता रहो सना माँ के गाना।